के चिन्हाल, कितना नहीं आदमी नहीं चिन्हाल। चिन्हाल मन की नहीं? कितना आदमी चिन्हाला? और एक बार भी आए रहा मैं। हाँ, तो हम इनका धर्म स्थिति के लिए, मोर नाम है कीर्ति नारायण राय, गाँव है टिटगिरी। कभी भी के जगह घूमते हो जगह। तो हम इनका समाज के बात के मैं बोले क्या, हम इनका राय जे नगजीवा धरती में आई इटकिरी गांव से सबके आयो बाबा मने इकट्ठा हुई है। इतना अच्छा लगा था हमके, इतना खुश से माने कि जगह 2-3 गो गांव से आए के सरना स्थल में जमा हुई है और कितना बढ़िया लगलक हम इनके। हम इनका सरना धर्म दुनिया में संसार में नखे समाज के खातिर दो प्रकार भी होवेला, एक अच्छा भी होवेला, एक बुराई भी होवेला। तो अच्छाई के देखना है कि बुराई के देखना है? हाँ, तो सबके अच्छाई के। तो इस सरना स्थल में बुराई भी होवे के लायक है, तो कैसन के लिए बुराई हुआ थे? सरना स्थल में बुराई कैसन हुआ थे कि मुर्गी और चेंगना और हम इनका सरना में तो कभी नहीं होवेला कि देवाला माने सरहुन में दिविला, हमिन सुबह दिविला, मुर्गी दिविला, ओकर चेला चौबरिया होवेला से मान ले दिविला। तो यह हम इनका समाज कर के हम इनका आदिवासी मन नहीं समझा था। तो इनके कितना समझे कर कोशिश करा, धार्मिक चाला यो कर लगातार पूजा पाठ करा, सप्ताह में एक दिन भी तो याद करा। तो अपने आप मतलब सरना पूजा करे में कितना विरोध कराला, कितना नगजीवा गाँव कर कितना आदमी विरोध कराला यहाँ से हाथ के खड़ा कर तो ये के विरोध कला अकेला से मन आगे बढ़ावा। और हम इनके कहा हम इनके सामने जो भी है हम इनका पहले सरना स्थल से पूजा पाठ होवेल कि नहीं होवेला, हुई है कि नहीं पूजा पाठ सरना से पहले से पुरखा से कि सरहुन में बस वो कराला ना। नगजीवा गाँव कर मैं बोले जाता सबके हम इनके समाज के लिए एकजुट होके करे चाहिए। कोई ऐसा ना है सरना में पूजा पाठ नहीं करे चाहिए, दुख तकलीफ होवे ना, ये है वो है, गांव गड़बड़ है सरबर है, ऐसा न होवेला। कोई भी चीज़ के धर्म के और बात के रखबा तब नहीं, बहुत पहले से ही धर्म के जब तक हम इन पुरखा से बनाते आए हैं, ऐसे दिन से सिरसीता में सृजन हुई है, दूगो भाई और बहन से मन शुरुआत कर रहे हैं, वही बेरा से शुरुआत हुई है धर्म, आज तक कभी नहीं। हमार व्रत कर एगो मिशन में कहला तुहिन पेड़ पौधा के तुहिन पूजा करल, तुहिन के का देवेला, तो हम बोले लगले तुहिन के अथी सुखल अथी के पूजा करला काट के, तुहिन के का देवेला, हम इनके सब कर देख हम जियत में हरा भरा में पूजा करेला, तुहिन के सुखल गाछ के निकलला काट के पूजा करला। हम केकरो धर्म के विरोध नहीं करब, धर्म सबका दुनिया में हिंदू मस्जिद सब एक है, खून हम इनकर एक है, लेकिन ओहे तो धर्म का विरोध करत है, ओहे एगो अनुसार है। धर्म के विरोध कभी न करबा, सच्चा चाला यो करा पूजा पाठ करबा ओहे काफ़ी है। भाई बहन मन से आग्रह करत हूँ मैं इतना नगजीवा गांव से और कहाँ कहाँ दो चार गो गाँव से आया है, टोला महिला से भी सैकड़ों में। और एक बात और कहा था, अपन अपन खाना कहाँ कहाँ का हुआ थे, सरना का मिट्टी भी इधर से उधर बटाए हुआ थे, वो चीज़ के पहान पुजार के ध्यान देवे के है, वो चीज़ के मांगबे पहाने पुजार से तो वो चीज़ के कभी ना के देवे के जे भी मांगे अब चाहे कोई भी अब तो उनके जवाब देना है। हम इनका सरना का मिट्टी के काहे ले बात नहीं, हम इनका सरना का मिट्टी लेके ना कि हम इनका ये धर्म के लागू करुआ तब हम इन देवे के लिए तैयार है। ये सब कही के करना है। चालायो के तो जिंदगी भर उकर से तो नहीं पार पाए, जिंदगी खेलते खुलते रह पाए। और तनी घंटा तो दुख तकलीफ जर बुखार तो लागी, लेकिन आइंदे ऐसा गलती नहीं होना चाहिए। धर्मेश चालायो से और सब कोई पूजा पाठ मिलजुल के आई चीजें यहाँ से है कि इतना बढ़िया से बा सब कोई मिलजुल के समाज के खातिर सब कोई कहे ना बिल्डिंग घर से घमंड रहे ना कोई रहे साड़ी साड़ी कपड़ा से घमंड रहे ना, तो उस चीज के घमंड तो इनके ना के देखा है। आयो बाबा भाई बहन मने मैं सबके के लिए कहा तो छुआ पुता मन के धर्मेश तो चाला ये सबके पूरा ही एक ना एक दिन गरीब और अमीर सबके देखना है। समाज के खातिर सबको लड़े खाए। सरना धर्म कहीं उठ के नहीं जाए यहाँ से, जोन जगह अड्डा है वही जगह से रही हम इनका सरना धर्म। और दुश्मन गुट दुश्मन मन भी रहे ना, हजार तरह का रहे ना, पेंडा भी करे ना, फिर भी नहीं पार पाए, चाला या शक्ति से नहीं पार पाए। वो चीज़ कभी सनुसार कि पेड़ पौधा से नहीं पार पाए, ये गाछ वृक्ष से नहीं पार पाए। कभी जाए ना मंदिर मस्जिद दुनिया में कुछ घूमे ना, सब सरना स्थल में जाके पूजा पाठ कर अपन अपन दुख तकलीफ दूर होगी। हम इनके परिवार में सुख शांति दे दीवी जरूर छतर छाया। तो ठीक है तुहन का दरुओ हाड़ी बना था स्थिति के बुझ के, लेकिन वो चीज़ के तुहन के चाला एक जगह में अगर पूजा पाठ करबा तो जरूर वो बिजनेस के छोड़ के तुहन के दूसरा बिजनेस भी दे सकेला। न कि पूजा पाठ करबा तब तो सप्ताह में एक दिन याद करबा तब तो वही लगे हम इनका समाज के देखे खाए। फिर और एक बात भी कहा था, जब हम इनका सरना माई कर सवारी के होवेला है नहीं, सवारी होवेला तो उमन कहे ना, और बहुत आदमी ऐसा हुआ थे, पगली हुआ थे, ऐसा हुआ थे, गाछ में चढ़ा थे, बोरही हुआ थे, वो हुआ थे, और ये सब हो, हो, होवत होते रहेला सरना कर स्थल में है नहीं। धर्मेश कारा तेन कारा कोई के भी अनुसार नखे। फिर एक बार हमर बटे होला 7 दिन वो पेड़ पौधा में चढ़ के रख रहा एगो दाई के हमें धर्म अगुवाई करेला वो अभी तक इधर नाम है कि आस के रत्नी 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 हाके वो उकर नाम अभी घाघरा में रहेला वो 7 दिन और 7 दिन उके पानी पियाए में के लगल रहा है कि कपो नहीं उतरलक 7 दिन। कैसे हम विश्वास कर रहे हैं, कैसे विश्वास कर रहा है, वही लगे विश्वास नहीं करके जहिया अंतिम दिन अथी उतरलक से दिना पानी पत्ता सब कुछ पास पियास पहन पूजा द्वारा ऊपर से रुआल खेला निकाले। पेड़ पौधा से होसन खिलवाड़ भी नहीं करना चाहिए और पूजा पाठ करा ना कि पगली बोल रही नहीं है कि वो धार्मिक का चालायो कर देन है कि से जब